अगर आप भी चाहतनी कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिजा। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। किचुआ तपसे ना हो कोई राजा बेना हो कोई राजा बेना हो किचुआ तपसे ना हो कोई राजा बेना हो किचुआ तपसे ना हो कि नया बानी कनिया तू बुझ पर सनिया ना ऐसे तू हमके ढकेला हो किचुआ तपसे ना हो कोई राजा बेना हो किचुआ तपसे ना हो किचुआ तपसे ना हो। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। एहू गर्मी के दिन में गवन करइलो लिहिलो अपना घरे हो एसी कूलर नहीं बाटे हो पंखा जिहुआ मोर हरे हो गर्मी के दिन में गवना करइलो लिहिलो अपना घरे हो एसी कूलर नहीं बाटे पंखा जिहुआ मोर हरे हो अभी दूरे तनी हट ना देहिया में सट ना हो वाला खेला तू खेला हो किचुआ तपसे ना हो कोई राजा बेना हो किचुआ तपसे ना हो। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। एहो राइटर पुरुषोत्तम कहेले बतिया परिहन गर्मी में शादी हो सारा देहिया चट चट करी हो जाई कपड़ा बर्बादी हो राइटर दिलीप नीरज कहेले बतिया परिहन गर्मी में शादी हो सारा देहिया चट चट करी हो जाई कपड़ा बर्बादी हो सुनो अनिल आनंद नाही करो अभी तंग बाटे हमरो जवनिया काचे हो किचुआ तपसे ना हो कोई मुन्ना बेना हो कोई रोहित बेना हो किचुआ तपसे ना हो कोई राजा बेना हो कोई राजा बेना हो किचुआ तपसे ना हो।